कहते हैं जैसे आज धीरू भाई अंबानी है, उसके जो बेटे हैं मुकेश अंबानी, अनिल अंबानी, ऐसे ही था सेठ ताराचंद किसी समय में, जैसे आज अंबानी है। सब बातों की मौज थी, धर्म पुण्य किया करता था। फिर संगत की रंगत होती है। उसका भाई था हरीराम, वो दान पुण्य किया करता था, समाज में बड़ी ख्याति थी, बड़ी इज्जत थी। हरीराम उसकी प्रसिद्धि से ईर्ष्या किया करता था। एक रोज सुबह सुबह हरीराम की सेठाणी आई, दोफारा हो रह्या, हरीराम खाट में पड़्या अर भूंडा मुंह कर रह्या। वा आके न्यू बोली, पिया जी, खड़्या हो। कहे पत्नी, उठ बैठ पति, नहा धो स्नान करो चल के। मेटो मन कपटी की कालिस, मक्खन लेके करूं तेरे मालिश, तेरे आलस निद्रा रहे ना कती, तेरा खुल ज्या बदन गरम झलके। कहे पत्नी, उठ बैठ पति, नहा धो स्नान करो चल के। न्यू बोल्या, चुप हो जाइए अर घणी मत बोल जाइए। न्यू बोली, पिया जी, उदासी का क्या कारण है? न्यू बोल्या, मन्ने एक बात समझा दे। के समझा दूं? कि जितना पैसा ताराचंद के पास है, इतना तो मेरे पास भी है। हाँ, न्यू बोली, सेठ जी, है। न्यू बोल्या, उस उतने सब राम राम करें, मन्ने कोई भी ना करता, के बीमारी है? न्यू बोली, महाराज, पिया जी, पैसे को राम राम नहीं है, कर्मों को राम राम है। जो तू काम करे सै, तो गधा भी करे सै। Our new कहते हरीराम खड़्या हो गया। न्यू बोल्या, अच्छा, जो मैं करूं सो गधा भी करे सै? न्यू बोली, गधा भी क्यूकर करे सै? न्यू बोली, पिया जी देख, रोटी तू भी, भोजन तू भी करे सै? न्यू बोल्या, करूं सूं। अर गधा भी करे सै? हाँ, बोल्या, करे सै। कमाई तू भी करे सै, तू भी कमावै सै सारा दिन? हाँ, न्यू बोल्या, कमाऊं सूं। अर गधा भी कमावै सै? हाँ, न्यू बोल्या, कमावै सै। दान ना तू करता ना गधा करता, तेरे में अर गधे में कोई अंतर ना है। ताराचंद दान करता है तो उसकी ख्याति है, उसकी प्रतिष्ठा है। दान पुण्य खर्चे खाए बिन, बन के पशु कमाया। दान पुण्य खर्चे खाए बिन, तू बन के पशु कमाया। तेरा नाम कड़े तै हो दुनिया में, तू निंदक बण्या पराया। उसी न्यू बोल्या, घणी मत बोल अर शिक्षा का बेसर कोई नहीं सै। झूठ कपट छल दगा बेईमानी खास करया चाहूं सूं, अर ताराचंद छाती में खटके उसका नाश करया चाहूं सूं। अर जाके न्यू बोल्या, ताराचंद, न्यू तो भाई कुआ भी रित ज्या ज्यूकर तू खर्च करे है। सेठ हमारे को दुनिया कहती है क्योंकि हमारे पास पैसा है। अरे इसने रोक भाई, जै इन्ने रोक ले नहीं, इस ढाल पानी की ढाल बहा होती हो ना उड़े कोन्या। कहने का विषय है, कथा जो बुजुर्गों की कहती है, वो कह सीख लाग गई। दान पुण्य बंद कर दिया, फैक्ट्री में आग लाग गई, घर में चोरी होगी, जहाज थे वे डूब गए, सब खत्म हो गया। घर में ही ऐस टूम छल्ली थी, वे भी गहने धर दी, खाने के दाने भी नहीं रहे। सेठानी समझदार थी, 6 साल का बेटा था चंद्रगुप्त। न्यू बोली, पिया जी, कंगलों में रहेगा तो कंगलों जैसी शिक्षा सीखेगा। इसको आप अपने मित्र मनसा सेठ जो हापुड़ में रहता है उसके पास छोड़ आओ और बदले में 200 रुपये ले आओ। छोरा सेठों में रहेगा, सेठों की शिक्षा सीखेगा और 200 रुपया में हम अपना काम चला लेंगे। ऐ लोगो, जगत सेठ ताराचंद समय की मार, 200 रुपया में अपना इकलौता छोरा अपने मित्र के गिरवी धर के अर वापिस चल्या। न्यू कह राह म्ह हरनंदी नदी पड़े थी, उन्ने सोच्या नहा धो के स्नान कर लिए। वे 200 रुपये भोजन कंठारे धर कर नदी में नहाण चल्या गया। नहा के आया नहीं, ना भोजन पाया, ना 200 रुपये, उदास हो गया। घर नै आया तो सेठानी न्यू बोली, पिया जी, क्या आपका मित्र नहीं मिल्या? न्यू बोल्या, मिल्या। क्या चंद्रगुप्त को नहीं रख्या? न्यू बोल्या, रख्या। क्या 200 रुपये नहीं मिले? न्यू बोल्या, मिले, पर वे भी ना रहे। ऐसा मन है सेठानी आत्महत्या कर ले। आत्महत्या का मन बना के जंगल की तरफ चल पड़ी। ये ऋषि महात्मा ऐसे संत मूर्ति बैठी थी। अरे शाम के समय तो पक्षी भी घोंसले की तरफ जाता है, ये धणी बीर कड़े जा है? न्यू बोल्या, डटो, कहाँ जाओगे? न्यू बोल्या, गुरुजी, ऐसा मन है कि आत्महत्या कर लें। न्यू बोल्या, कायर लोग करते हैं, मरो मत, जीना सीख ल्यो। बहाना तो ताराचंद का है, हर एक आदमी के लिए संदेश है दादा का। न्यू कह, मरो मत, जीना सीख ल्यो। क्यूकर जीऊं? बोल्या, न्यू जिया करो। ओ हो, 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 हो। गौ ब्राह्मण साधु की सेवा। अतिथि टहल बजाने से। ओ तीन जन्म के, तीन जन्म के पाप कटेंगे ईश्वर का गुण गाने से। गौ ब्राह्मण साधु की सेवा, अतिथि टहल बजाने से। तीन जन्म के पाप कटेंगे ईश्वर का गुण गाने से। गौ ब्राह्मण साधु की सेवा, अतिथि टहल बजाने से। गौ ब्राह्मण साधु की सेवा, अतिथि टहल बजाने से। मेहमान हो सै न्यारा, अतिथि हो सै न्यारा। मेहमान हो सै जिसकी तारीख पक्की हो सै, भाई, 20 तारीख नै छोरी की मांग भरणी आवैंगे, वे हैं मेहमान। 25 तारीख नै छोरे की सगाई करणी आवैंगे। अतिथि जिसकी कोई तिथि निश्चित नहीं। गौ ब्राह्मण साधु की सेवा, अतिथि टहल बजाने से। अर तीन जन्म के, जन्म जन्म भी कह सकै था, सात जन्म भी कह सकै था, पर न्यू कह सै तीन जन्म के पाप कटेंगे भाई ईश्वर का गुण गाने से। अर बूढ़े म्हारे न्यू कह दे हैं भाई, तीन जन्म का तो सब नै बेरा सै, पाछै करे उसे ईब भोगां सां, ईब करांगे इस तै आगली फिल्म बणे सै। बोले आज से सुधार हो जाए, इस जीवन के कर्मों में सुधार हो जाएगा, पिछले कुछ कर्मों में रिहाई हो जाएगी और अगली फिल्म सुंदर हो जाएगी। बोल सतगुरुदेव भगवान की जय हो। के कहे? घर में कौन है? न्यू बोला, मैं अर मेरी धर्मपत्नी। न्यू बोला, पहले दोनों बतलाओ। के बतलावें? सब खातिर है, पहले तो घरां बतलाओ। आपस के म्हां, आपस के म्हां, आपस के म्हां रल मिल पहले, आपस के म्हां रल मिल पहले, धर्म कर्म मर्याद करो। सागर के सी झाल डाट के ईश्वर से फरियाद करो। गौ ब्राह्मण साधु सेवा में ना कभी वाद विवाद करो। ब्रह्म रूप भगवान की सेवा, उचित से इमदाद करो। ब्रह्म रूप भगवान की सेवा, उचित से इमदाद करो। अरे हाथ जोड़ के, हाथ जोड़ के, दो भिक्षा कोई मंगता घर पे आने से। गौ ब्राह्मण साधु की सेवा, अतिथि टहल बजाने से। तीन जन्म के पाप कटेंगे ईश्वर का गुण गाने से। गौ ब्राह्मण साधु की सेवा, अतिथि टहल बजाने से। दुनिया नहीं है जागीर किसी की, ये दुनिया नहीं है जागीर किसी की। ओ राजा या रंक यहाँ पर सब है चौकीदार। कुछ तो आकर चले गए, कुछ जाने को तैयार। ये दुनिया नहीं है जागीर किसी, ये दुनिया नहीं है जागीर किसी की। सम्मानित पवन शर्मा जी सावड़ गांव से हैं, धारूहेड़ा में निवास है। 1100 रुपये का सहयोग गौ माता के नाम, 100 रुपये पार्टी के नाम। बार बार धन्यवाद। सोनू हमारे भाई हैं उमरावत गांव से, 100 रुपये का पुरस्कार दिया, बार बार धन्यवाद। 100 रुपये का श्रीमान जी ने मान सम्मान किया, बार बार धन्यवाद। और आज के मुख्य अतिथि समाज सेवी ब्रजेश भाटोटिया जी, जिन्होंने ये गाड़ी भी गौ माता के दान में करी और ये भंडारे का भी सहयोग किया है। 1100 रुपये पहले और 1100 रुपये का पुरस्कार भजन पर और देते हैं। एक बार जोरदार तालियां, भगवान आपकी मनसा पूरी करे। बार बार धन्यवाद। सम्मानित राजेंद्र जेलदार साहब, कोड़ियावास गांव के रहने वाले, 500 रुपए का पुरस्कार भजन पर देते हैं। जेलदार साहब को बार बार धन्यवाद, धन्यवाद। दलबीर मिस्त्री जी 100 रुपए का पुरस्कार भजन पर देते हैं, बार बार धन्यवाद, धन्यवाद। एक है मौज, एक है सुख अर एक है आनंद। इन तीनों में फर्क है पहलवान जी। मौज क्या है? मौज सै दारू पीण में, मौज सै समोसे खाण में, चाउमीन खाण में, तामसिक भोजन करण में। मौज सै आधी रात ताईं दांत पाड़े जागा, सोवै कोन्या, आधी रात सोण में। मौज सै दोफार उठण में। अर किसे नै बूझ ले, फलाणे के हाल है, बोले मौज हो रही है, सबकी मौज हो रही है। सुखी कौन है? वो तामसिक भोजन नहीं करता है, वो झूठ के छोड़ करके आश्रय हो जाता है। टाइम पे सोवेगा, टाइम पे उठेगा। आनंदित कौन है? टाइम पे भी सोवेगा, थोड़ा सोवेगा, सात्विक भोजन भी करेगा, थोड़ा करेगा। ये ऋषि मुनि है, बोले हद से बेहद में साझा ऐसे नहीं होता है, फिर आनंद में साझा हो जाता है। कब हो जाता है? दूसरी कली में कहा है। छोड़ कलेश रहो आनंद से। छोड़ कलेश रहो आनंद से। ढंग है पार उतरने का। कद न कद ते दुख मिट जागा, टोटे का डंड भरने का। ऋषियों ने कहा सेवा है फल, जंगल बीच विचरने का। सुनो ध्यान से जतन बता दूं, सहज गुजारा करने का। सुनो ध्यान से जतन बता दूं, सहज गुजारा करने का। ओए तोड़ लाकड़ी, तोड़ लाकड़ी। नफा रहेगा बेच शहर में आने से। गौ ब्राह्मण साधु की सेवा, अतिथि टहल बजाने से। तीन जन्म के पाप कटेंगे, स्वर्ग का गुण गाने से। गौ ब्राह्मण साधु की सेवा, अतिथि टहल बजाने से। आया रे खिलौने वाला खेल, खिलौने लेके आया रे, आया रे। ओए आया रे खिलौने वाला खेल, खिलौने लेके आया रे, आया रे। आओ मेरी आंख के तारो, कहाँ गए मेरे प्यारो? आया रे खिलौने वाला खेल, खिलौने लेके आया रे, आया रे। आया रे खिलौने वाला खेल, खिलौने लेके आया रे, आया रे। अशोक हमारे साथी हैं भाई, 100 रुपए का पुरस्कार देते हैं, छोटा बेटा 100 रुपए का इनाम और दिया, बार बार धन्यवाद। के एम शर्मा जी 500 रुपए का पुरस्कार और दिया, बार बार धन्यवाद। लक्ष्मण जी विधायक जी 500 रुपए का पुरस्कार दिया, बार बार धन्यवाद। न्यू बोल्या भाई इतना भाव हो, कितना भाव हो, दे जितना उसका था। दो नारद का जिक्र आता है, एक नारद जी ब्रह्मा जी के मानस पुत्र, और एक नारद जी जिनको सूत जी लिखा है लेख में, उनके जन्म के विषय में लिखा है। क्या कहा है? सम्मानित विधायक जी 500 रुपये पहले और 1600 रुपये और 2100 रुपये का पुरस्कार देते हैं। बार बार धन्यवाद है, धन्यवाद। दासी सुत, दासी सुत, दासी सुत नारद जी ने, दासी सुत से नारद जी ने ब्राह्मण के घर जन्म लिया। बड़े बड़े ऋषि महर्षियों ने विद्या का वरदान दिया। गौ ब्राह्मण साधु की सेवा चित्त में धारण खूब किया। चरणामृत दिया ऋषियों ने, अमृत समझ के नीर पिया। चरणामृत दिया ऋषियों ने, अमृत समझ के नीर पिया। अरे शुद्ध आत्मा, शुद्ध की सेवा, अतिथि टहल बजाने से। तीन जन्म के पाप कटेंगे, ईश्वर का गुण गाने से। गौ ब्राह्मण साधु की सेवा, अतिथि टहल बजाने से। भाई जी 100 रुपए का पुरस्कार देते हैं, बार बार धन्यवाद। चौथी कली में दान कितना हो, शास्त्र के अनुसार पंडित लक्ष्मी चंद ने गाया है। वैसे तो सेमिनार तो सब गाए हो है, हाँ, आज विधायक जी बैठे हैं, किते नेता का भी हो है, फिर भाई कंपनी आला, मारुति आला का न्यारा हो है, हीरो होंडा आला का न्यारा हो है। एक बार सारे देश के चोर बतलाए पहलवान जी, न्यू बोले, "रे सारे कट्ठे हो ना, हमने भी कट्ठा होणा चाहिए, कोई एकता ही बने।" अर सब ने वो कट्ठा कर लिया, सेमिनार सा। तो वो चोर थे सारे देश के, उनने बोतल बातल खोली, दो दो चार चार पैग मारे, न्यू बोले, "अपने अपने विचार दो।" तो यूपी से मियाँ जी आए, जालीदार टोपी में आके, न्यू बोले, "आपकी बहुत अच्छी कमाई नहीं, अब जी इससे कुछ ना कुछ दान करना चाहिए, चोरी की अच्छी कमाई नहीं।" "मियाँ जी आप करते हो?" बोले, "अब जी हम तो करते हैं भाई।" "कितना?" न्यू बोल्या, "जितने पैसे चोर के ल्यावां, घर नै आते ए डबल बेड पर खड़े होकर उड़ा द्यां, डबल बेड पर पड़ ज्या म्हारे अर नीचे पड़ ज्या अल्लाह ताला के नाम के दान के।" सब ने ताली बजा रे, "वाह मियाँ जी।" फिर पंजाब से सरदार जी आए, न्यू बोल्या, "हम भी ऐसे ही करते हैं, हम भी दान करते हैं।" "कितना?" "जितने पीसे चोर के ल्यावां, घरां बड़ां, डबल बेड पर खड़े होकर उड़ा द्यां, बेड पर पड़ें म्हारे, नीचे पड़ें वाहेगुरु के नाम के दान के।" तमिलनाडु भी आ गया, बंगाल भी आ गया, सब आ गए। म्हारे आला बहुत दारू दारू, बोतल बोतल खोल रहा, पैग पैग मारा, स्टेज पर नहीं जा। वे सारे चोर न्यू बोले, "रे तुम हरियाणा वाले नहीं करते दान।" न्यू बोल्या, "करां सां, फिर यो थारा को तरीका है यार।" सारे लखाए, न्यू बोल्या, "तम क्यूकर करो?" न्यू बोल्या, "घरां जाके दान करया करां, हम तो पहले दान करां फिर घरां बड़ां।" सब ने ताली बजाई, "रे वाह, कितना दान करते हो?" बोल्या, "जिस गाम में आके चोरी करां, उस गाम की सीम तै लिकड़ते ए पहले दान करां भाई।" "कितना के?" "कितना? जितने रुपये चोर के ल्यावां, आसमान में उड़ा द्यां, राम नै चाहवै उतने राख ले, तले पड़ ज्या म्हारे, ले इतनी है बात।" न्यू बोल्या, "रे न्यू नहीं होता दान।" क्यूकर हो है, चौथी कली गई है। जय हो, जय हो। जितना धन कमा के ल्याओ, जितना धन कमा के ल्याओ, चार जगह पे भाग करो। तीन दान के, एक तुम्हारा, अति लोभ का और त्याग करो। दबा लिए अधर्म ने ज्यादा, शुभ कर्मों की और जाग करो। छोड़ पराई आशा तृष्णा, हरि भजन की लाग करो। छोड़ पराई आशा तृष्णा, हरि भजन की लाग करो। दादा लक्ष्मी चंद, लक्ष्मी चंद। हो ज्ञान में वृद्धि गुरु को शीश झुकाने से। गौ ब्राह्मण साधु की सेवा, अतिथि टहल बजाने से। तीन जन्म के पाप कटेंगे, ईश्वर का गुण गाने से। गौ ब्राह्मण साधु की सेवा, अतिथि टहल बजाने से। बोल श्री गौ माता की जय हो। अनिल मेरे भाई साथी हैं भाई, 500 रुपए का पुरस्कार देते हैं। बेटा, छोटा बेटा 100-100 रुपए का कई बार इनाम दिया। भगवान गौ माता का आशीर्वाद बण्या रहे। गुरु जी।